अंतःकरणे वास करवाळ चेतन शक्ती। महान पवित्र क्षेत्र हमारो पिंपळखुटा। अरे वा। एम रेवाळा हमारो नायक कारभारी, मार माय बाप, सरपंच, पुढारी, से आसामी डायस आणे आणि हमार महाराज मंडळी, हमारो प्रकाश महाराज, हमारो दशरथ महाराज, शांताराम महाराज, हमारो रामदास बापू कालेन फोन कीधो सागरवेरती। बापू केलागो, योगायोगेती आवणागज हमार कमलाबाई चलेगी छ। मेरे सज्जनो, प्रकाश बापू, मनक्यान भाग्य खेचन लावच। माऊली कच, हमारो हरिभक्त पारायण मांगीलाल महाराज, हमारो गजू गोरवाळो, हमारो बबन महाराज, गुरुवर्य हमारो गोपीचंद महाराज, कथाकार, भागवतकार, जेर ग्रंथ परंपरा मेरे सज्जनो गोरमाटी माई लिखित कीधो। आणि से संपूर्ण समाजेन संत समाज सारूच कीधे मेरे सज्जनो। अशा प्रकारेती आज आपण जवळपास हमारो तेजराम महाराज आणि संपूर्ण माता भगिनी से कनेती प्रेम देवाळा हमारो श्रीरामजी बापू जना भजन करतो तो, रामदास बापू जना भजन करतो तो। हमारो रामदास महाराज अशी गामे गावाळो। सेवेत आणि सुंदर अशा प्रकारे भजन केले मेरे सज्जनो। अब तेजराम बापू लोकून काही वाटच ना, महाराज बाई एक जागा बताव एक जागा, काय कहजू? पण म आयेचू आरवी तालुको माईती, टेकडी गामेती आयेचू। कारण की वत आपण शिष्य मंडळेर डोकरी मरगी ती, वत जाणो कोनी हुयो करतानी, भेट देतानी गाडी लेट वेगी करतानी मेरे सज्जनो, योगायोगेती हमारो ये कमला याडीर पोतो खरोखरच येनक जिव्हाळा। वा रे वा। हमारो पंकज भाऊ महेश राठोड, चार बेटा, दी बेटी आणि उंदरी पोती, दी छोरी। अशा प्रकारे हमारो उमेश राठोड, गोलू राठोड आणि रेगे जगुण सवार लिखले बरोबर। हा, चालत। कोनी की? हाव। करतानी येनक जिव्हाळा मेरे सज्जनो। हाव। करतानी वो भगवानेन प्रार्थना करा, याडी आत्मान चिरकाल शांती मळ। संत मंतेरे घरेम जन्माव, खूप प्रेम देती ती, खूप प्रेम देती ती मेरे सज्जनो। 2015 मा आपणो भागवत र। हा। काही तेजराम बापू? बराबर। पाणी उपरती क म छू। हा। आणि सेवाभाया क म छू। म छू। हा। करतानी केरते मेरे सज्जनो। हाव। तोन हाक मारू दजावाळी मावे। हमारो शांताराम महाराज, हमारो दशरथ महाराज, नाग्या तो नानक्या सोर जना। कोनी के? नागेश नानक्या सोर। हाव। पंकज नानक्या सोर आपण, उमेश नानक्या सोर। वा, वा, वा। करतानी मेरे सज्जनो, हा। भजने सारूच कोनी आये, तमार मुलाखते सारू आये। वा, वा। काही तेजराम बापू? हाव नी। योगायोगेती। हा। मौत और मुलाकात दोनों प्रभु के हाथ है। हाथ है। कोनी? हाव, हाव। शेवटेर चक्कर छ, आखरी चक्कर छ, ई केतु आयेनी। केतु आयेनी। काय प्रकाश भाऊ, बरोबर? मौत आणि मुलाकात खुदा के हाथ। ये दोनों प्रभु के हाथ है। करतानी हमारो अजय बापू, म्हणजे हमारे श्रीराम बापूरो चिरंजीव, वो बाई सुद्धा चली गई, हमारो बाई चली गई, से याडी चली गई, अभी 10 वर्षेन से बेट्यावाळी चली जायवाळ छ। कोनी के? दी दन जगेम रेणो रेणो, किदे जगुण भर देणो जगले माये, तारो मारो तारो जगले माये, तारो मारो तारो। देणो, भर देणो। महाराज को हमारो बबन भिया। महाराज को हमारो गोपीचंद महाराज। एक दन आयेरो, एक दन जायेरो, दी दन चले गे। बचपनो आणि बुढापो। चलो गो। जस चार अवस्था छ। अशा प्रकारे चार पर छ। वा, वा। चार पर में लेना देना, चार पर में काटा। वा, वा, वा। अष्टपोर निकल गया, मुद्दल में आया घाटा। घाटा। चार पोर दनेर, चार पोर रातेर। काय पण बरोबर छ? सर्व। आणि ये चार भाग, नवमी कंती, गुडा कंती, चार भागे नक्षत्र करत लोक। जुने डोकरी डोकरा, ढिकाळ मेल ढिकाळ। परभाती 6 ती 9 रो एक चरण, 9 ती 12 रो एक चरण। बबन भिया। अन 12 ती 3 रो एक चरण। वा, वा। अन 3 ती 6 रो एक चरण। अन वोरमाई आबाळ किमी दिवे, हामा किमी दिवे, जको डोकरी डोकरा के देते। केते ते। ये चरणेम पाणी छेनी बेटा, पेरेर छेनी। हा, हा। कोनी के? खरं वात। करताणी करताणी मारा माय बाप, करताणी भजन केरो छ। ओ गुरुवर गोपीचंद महाराज प्रार्थना करताणी, चार दनेरी भरीच हाट, चार कोण बांधे पेट, कोण करे सांभाळीन लेणो जग रे माई, मारो, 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 जग रे माई रे, तारो। वा, वा। टेम आवा चुकला माल, सद्गुणेरो सामान लेला, गुण बला बला बेगारे जग रे माये, तारो मारो तारो रे। जग रे माई रे, तारो मारो तारो रे। ओ हो। चार दनेर भरी हाट, एम चाव जगोण बांधलं पोट। पोट। अन खरो काई छ जगोण ल। हा। नाही तर किटिकले वांगे न चोपडे पैसे। हा। सांजणा हुंडा मळच हुंडा। हाव। कोनी के? हा। सांजणा। हा। 3 वाजेनंतर 4-5 वाजता। हा। एखादी मनक्या तमाशा कोनी व्यो चिठ्ठी लगायवा। हा। दारू पियेनी एवढी कोई। हा, हा। हवा समजाव सांजणा। वा, वा, वा। वो कच? हाव। काय किलो आहे टमाटे? हा। अरे किलो किलो काही नाही, आता हुंडाच आहे। हुंडाच आहे। 10 रुपयात हुंडा। हो। वांग्याचा हुंडा। हो। जनाई येरमाई एकी कामे आईन जे कोणी सांगणार ती काही नाही। हा। येन वाटत चट झोरा भरतानी लायो। वा, वा, वा। करतानी काही ले जायेर छ। हा। आणि काही करेर छ। हा। करतानी। वा, वा। जसो पगार वावत हेला, वसेच ये प्रपंच वेला। जसो तेल रवादे घालो, जग रे माये, तारो मारो तारो रे। जग रे माये, तारो मारो तारो रे। जसो पगार वावत हेला, वसेच ये प्रपंच वेला। जसो तेल रवादे घालो रे, जग रे माये, तारो मारो तारो रे। जग रे माई रे, तारो मारो तारो रे। 5 लाख रुपये बाथरूम बांधे द। हा। टाईल लगान, फरशी लगान, घर बांधे द। वा, वा, वा। पण शेवटी आंघोळी। हा। आंघोळी होत। बाथरूमेम कोनी। हा, हा। कोनी की? हाव नी। यूट्यूब पे हमारो राम भिया किये, हा, की मारा डबल डबल वो भजन बोलू करतानी। वोती खुटगे राम भिया लोकूर भजन। हा। बरोबर? खुटगेर कारण काही जो मी कारण महाराज को जना। म सांभळतो तो आपण गुरु रे गोपीचंद महाराज को की जिने जुने काळेर माई एकदम सर्कस आली, सर्कस। हाव। सर्कस खूप लोक देखेन जाव। देखेन जा रे। काय म्हणून बरोबर? वर नंतर, हा, डिंडार नाटक चाली। चाली। तमाशा चाले। हा। तमाशा चाले नंतर आबा मुकाबला। हाव। एक मनकी आणि एक बाई। बराबर। मुकाबला, एकमेकेन भांडेरो। हाव नी। अतरा जल्दी खुटे रमू भिया। हा। पूछ मत। पूछ मत। कोनी की? हाव नी। शे बंद वे जाय। हा। पण सेवालाल महाराज नंगारा बंद वेवाळो छेनी। अरे वो दिनोच नी। हाव नी। कोनी के? हाव। तुकडोजी महाराज। हा। पेटी तबला चाटी दिनो। दिनो, दिनो। वारकरी सांप्रदायिके माई, हा, पखवाज, वीणा, हा, आणि टाळ दिनो। टाळ दिनो। तीन तीन रंगेर वाजाच, तमगुण, सतगुण। हा। कोनी के? वा। रजगुण, तमगुण, सतगुण। सतगुण। तीन तीन रंगेर वाजाच। हा, हा। येर माई बी झांज, ताळी, नंगारा। छ। करतानी केरच मेरे सज्जनो। हाव। करतानी याडी। हा। वाजो नंगारा ए याडी तारे आंगणेमा। आली गली देखी आये, देखी आये गावेमा। आतानी बोलजो ए तारे बाई पामारे। वाजो नंगारा ए याडी तारे आंगणेमा। आली गली देखी आये, देखी आये तारे। आतानी बोलजो ए तारे बाई पामारे। आओ, चार छोराती बेटी मोटो परिवार। हवाल वाटेती हमने केतो रो तो बाळू। वा, वा। डोकरीर पोतो 86 वर्षेर वय वेगी। हा। आणि वो वयर माई सारी वात बरोबर करतानी चलेगी, पण बेटा तार वाया देखून रे लागो मा। कोनी के? हा। करतानी? हा। ई वात छेनी रे, याडी बाई रे, वाजो नगारा ए, याडी तारे रे। आली गली देखी आये, देखी आये तारे। आतानी बोलजो रे, तारे बाई बाबा रे। ओ, चार बेटाती छोरी मोटो परिवार। जोडा जम्याती नातिया बोदेरा। आई वात छेनी रे, तारे वाले आरे मा। वाजो नगारा ए, याडी तारे आरे मा। आली गली देखी आये, देखी आये तारे मा। आतानी बोलजो रे, तारे बाई बाबा रे। ओ, करतानी मेरे सज्जनो, ज्ञानेश्वर महाराज कच, मन माझे मीच करी, हाव। माझ्या भजनी प्रेम धरी, हाव, हाव। सर्वत्र नमस्कारी एका ते। हा, हा। अर्जुना, हा। तद्वदिति ज्ञानी परी प्रश्नेन सेवया, हा, हा। उपदेशं तो ज्ञानम ज्ञानी तत्वदर्शिना। हा। मनक्यार इच्छा खूब रच, खूब रच, हाव। परंतु ई वात आपणे हातेम रेनी। रेनी। रावणेर तीन वात रेगी ती। हा। स्वर्गेन शिडी, शिडी। समुद्रेर पाणी मिठो, मिठो। आणि सोनेमेती सुगंध। हाव। पण वतरी वात ही कोनी। वे देनी। हाव। आपणे मनेर वे देनी। हावनी। करतानी मार माय बाप। हाव। सुंदर सजाई घरदार तारो। करतानी प्रेम गामेवाळेरो। रोगी रोगी जीव रे, ओरे मारे। वाजो नगारा ए, याडी तारे आंगणे मा। आली गली देखी आये, देखी आये तारे मा। आतानी बोलजो रे, तारे बाई बाबा रे। आओ, करतानी मेरे सज्जनो, आपण सेन जाणू लागेवाळो छ। हाव। अन जाये सारू जायच। हाव। कोनी के? हावनी। कोई आज गया, कोई कल जावे, हा, हा। कोई गठड़ी बांध सिधार रवे, रहे। नहीं कायम का मुकाम यहाँ। हा, हा। कायमेर मुकाम केरी छेनी। छेनी, छेनी। कोनी के? हावनी। आणि कायम रेवाळो बी छेनी। हाव। आणि मरण मनक्यान अडळ छ। छ, छ। आणि मरण जर रेवाळ तो मनक्यार किंमत बी कोनी रेवाळ। रेवाळ। कोनी के? हा। किंमत कोनी रेवाळ। हा। काय प्रकाश बाबू? कारण की मरण, अरे, काल डोकरा मरो आंबाशीवाळो अक्षांजी महाराज। हा, हा। जन्मेर तारीखेन को बबन भिया 7 तारीखेन बोलून आयो, 15 तारीखेन चलो गो। 16 विकेती हम। आंगेर दन 3 महिना केना गो। सारी शिष्यन बोलातानी करतानी मेरे, तुका म्हणजे मरणी सरे। हा, हा। उत्तमची उरे कीर्ती मागे। मागे। करतानी मेरे सज्जनो, वरसर काई चावच। ज्ञानेती तो ध्यान मोटो छ, कर कर्मफळेन त्याग रे। ओ ज्ञाने कनती सुख मळच, तू भगती लार लावो। ज्ञानेती तो ध्यान मोटो छ, कर कर्मफळेन त्याग रे। ओ ज्ञाने कनती सुख मळच, तू भगती लार लावो। ज्ञानेपेक्षा ध्यान मोटो छ कला। हावा, हावा। ज्ञानेपेक्षा ध्यान मोटो छ। ध्यान मोटो छ। हावा, हावा। करतानी गीताम कच, आहार निद्रा मैथुन, हा, यासी कीजिए दंडन। कोनी काई? हा, हा। ज्यादा खायवाळो, ओन बी जमेनी कला। जमेनी। आचो बोलो डुलकी लागच बोलो। हा, हा। कमी खायवाळो, ओन बी जमेनी। जमेनी। कोनी काई? हावा, हावा। मोजको जरूरी है, हा, खाणो। करतानी ज्ञाने कनती सुख मळच। एक बात ध्यानेम रेगी। हा। तरी मनक्यार जीवनेर उद्धार वे आज मार माय बाप। हा, हा। करतानी ज्ञानदेव महाराज, ज्ञानेश्वर नामदेव कच। हाओ। ज्ञानदेव म्हणे श्री ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी। वा, वा, वा। आणि एक तरी ओवी, हा, अनुभवावी। अनुभवावी। एक तरी ओवी जर कळगी न मनक्यान, हा, जीवनेर साफल्य वे जाव। वे जाव, वे जाव। करतानी हे वेदाचे मूळ सूत्र, हाव, सर्व अंगिकार पवित्र, हा, अर्जुना लागी गीता शास्त्र प्रगट केले। कोनी काई? वा, वा, वा। मागू आपण वेते काही होत? महाराज 1600 वेते ना, तू म आणि महाराज। करतानी केरेच मेरे सज्जनो, हाव, अरे मनक्या भगत छ, मनक्या देव छ। हा, हा, हा। आणि मनक्याच बगू पडावच। हाव। तिसरं कुणसच नियम आहे। हाव नी। सेवालाल मनक्याच येतो। हा। जेतालाल मनक्याच येतो। येतो। कोनी काई? हा। करतानी पछ, हा, हे तीन प्रकारे ज्ञान छ। रजेरो ज्ञान जेरे कर, ओन कर्म सताव रे, मोह भक्ती करे तेनी, जीव नरके माईले जाव। ज्ञानेती तो ध्यान मोटो, कर्मफळेन त्याग रे। ज्ञाने कनती सुख मळच, तू भगती लार लावो। भगवान भिया को, सर्व जन्माच्या शेवटी मनुष्य जन्म लागे पाठी। हाव, हाव। यावनी उत्तम किटी म्यार ने पारता। पारता। अरे भाई, हा, मनक्यान बी अधिकार छ तो बाईन बी अधिकार छ। अच्छा, अच्छा। बाईन जीवन दिनो भगवान, हा, की मालकेर सेवा करे सरो। वा, वा। मनक्यान जीवन दिनो छ, हा, की बाईन आचोर करे सरो। नर आणि नारीरो जोड लगाय परमात्मा। हा। करतानी शिव कच, आदो आंग शिवेर छ, हा, हा। आणि आदो पार्वतीर छ। करतानी मार माय बाप, करतानी ये ज्ञाने कनती सुख मळच। हा। करतानी वेदाचे मूळ सूत्र, हा, ई वेदेर मूळ सूत्र छ। वा। आणि ई ज्ञान जेन अवगत वेगो, हाव, पण रजगुण मळवाळे कन ज्ञान रेनी कारण, हा, वो आता आहे जी पिसा देणो लागच कर। हाव। काई महाराज, बरोबर छ कोनी काई? कोनी काई? हा। आता आहे नी हो। आहे नी, आहे। ये यादी माई नाम रेनी हो। हा, हा। का? हा। तमा समू तरी दान करच, पण हमा समू तो भिकारी सुद्धा देखेनी। एक भिकारी दरवाजे मा आवगो, दरवाजे मा आवगो, आणि 10-12 लोक बेठे होते सावकारे कन। सावकारेन केन लागो, मालक, मन के लागो, आध भाटी तरी वेत के लागो। जना सावकार तेन केन लागो, हा, जो के लागो बार। जो बार। बाटी बी छेनी। छेनी। बस बाटी मत दे के लागो, बारिस्टर चाय पीऊ 1 रुपया द। हा, हा। पिसा छेनी करन केरो, जोनी। जोनी। पिसा बी छेनी। पछ के लागो ठंडीर दन छ, एकांदी तार कपडा बी है, वतारे उरी वो दे दे। वो दे दे के लागो। वो बी छेनी के लागो। छेनी। रिस आवगी भिकारीन। आंग गो, आंग दरवाजे माईती होटो फरो। होटो मुंडो फरन को। हा, हा। तू तरी वत बेसन काई करू शी के लागो। हा। चाल मार सोबत। चाल मार सोबत। बारशे भीक मांगा। हा। तो निन में जावच, मन निन में जावच। वे जावच के लागो। जना। हा। शिपाई रितन केन लागो, मालक, अतरा भांडण को कला, तो काईच कोनी को। हा। अरे बेटो, काईतरी मांगेन आयो तो। लेगो तो कोनी, कोनी। पण आपणेन देगो, काई अशी बेशरम लोक जमा। हा। तमाशा वाचे सर। वाचे। कन के? हा। तमेरो ज्ञान जे रे करा। ए, आओ। क्रोध विश्वासी रे। बोल। आवो भक्ती करे रे। वा, वा, वा। वो इंद 84 रे। हा, कर्म फळे न रे। ओ ज्ञाने धरती सुमळ। ओ भक्ती लार। ओ, तमेरो ज्ञान जे रे कन, तमगुण जेन सताना को वार माय बाप, उ जेलेम जान बेटो रो जाय। वा, वा, वा। पण केरी सामळेन तयार छे। छेनी। करतानी ज्ञातराया को, हा। क्रोध अविश्वास त्याशी बंधू कैसा, आपली व्यर्थ वाचा शिनवू नये। नाही। करतानी कोरदी मनक्याना कनाई सामळेनी तो केणोच कोनी कलागो। हा। करतानी, हा। सेवादास महाराज प्रार्थना करा। अणु लागच आज रे भजने मारे। अरे सेवा भाऊ। ई अतिथि भजन प्रसाद फिरोज हमारो रामू भिया स्टुडियो माई प्रेम महाराज सागरा रेवाळो आणि तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। हा, हमारो दशरथ महाराज, पिंपळगुटावाळा वर्षामध्ये 21 रुपया सप्रेम भेट आहे, धन्यवाद। बेटी मंडळी हार्दिक नमन करतानी, पावपट दर्शन लेतानी, मारे कार्यक्रम विराम। जय सेवालाल, जय सेवालाल।